आतंकवादियें कश्मीर दे पहलगाम इलाके च सैलानियें पर कीती गोलीबारी। सुरक्षा बलें दी तरफा घटना च शामल आतंकियें गी फगड़ने लेई शुरू कीता गेआ व्यापक घेराबंदी ते तलाशी अभियान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर सऊदी अरब दी अपनी द'ऊं ध्याड़ें दी सरकारी यात्रा तैह्त जद्दी पुज्जी गे न। हवाई अड्डे पर 21 तोफें कन्नै उंदा कीता गेआ स्वागत। रामबन दे भारी बरखें ते पस्सियें कन्नै प्रभावत इलाकें च राहत कम्म तेजी कन्नै जारी। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क कल आंशिक तौरा पर ब्हाल होने दी दस्सी मेद। ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें रामबन जिले च हाड़ें ते पस्सियें कन्नै प्रभावत इलाकें दा लाया दौरा, ताजा स्थिति दा लैता जायजा। नमस्कार, दूरदर्शन खबरें तुंदा स्वागत। मैं आं नरेश शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। कश्मीर दी मशहूर सैलानी थाह्र पैहलगाम च अज्ज आतंकियें आसेआ सैलानियें पर गोलीबारी कीते जाने कारण नेकां सैलानी जख्मी होई गे न। गोलीबारी दी घटना दे तुरत मगरा आतंकवादियें गी फगड़ने लेई बड्डे पैमाने पर घेराबंदी ते तपाशी मुहिम शुरू करी दित्ती गेई ऐ। ब्यौरे गी अजें बलगेआ जा करदा ऐ। इस्सै दौरान लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें पैहलगाम च सैलानियें पर कीते गेदे इस बुजदली आह्ले हमले दी सख्त निंदेआ कीती ऐ। उ'नें आखेआ जे में भरोसा दिन्ना जे जेह्ड़े लोक इस घटना पिच्छें न, उ'नेंगी सजा दित्ते बगैर नेईं छोड़ेआ जाग। उ'नें एह् बी दस्सेआ जे इस बारै डीजीपी ते सुरक्षा अधिकारियें कन्नै गल्ल कीती ऐ। सेना ते जम्मू कश्मीर पुलस दी टीमें गी घटना आह्ली थाह्रै पर भेजी दित्ता गेआ ऐ ते तलाशी अभियान शुरू होई गेआ ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें बी आखेआ ऐ जे मिगी एह् खबर सुनियै बड़ा झटका लग्गा ऐ। उ'नें आखेआ जे सैलानियें पर कीता गेदा एह् हमला कुसै बी माफी दा हकदार नेईं ऐ। इस हमले दे साजिशकर्ता जनौरें कोला बी बदतर न ते उंदी इस गैर मनुक्खी कार्रवाई दी सख्त निंदेआ कीती जानी लोड़चदी ऐ। उ'नें मृतकें दे परिवार कन्नै अपनी संवेदना बी प्रकट कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर द'ऊं दिनें दे सरकारी यात्रा पर सऊदी अरब दी राजधानी जद्दा च पुज्जी गे न। प्रधानमंत्री होर क्राउन प्रिंस ते प्रधानमंत्री मोहम्मद बिन सलमान हुंदे साद्दे पर इस यात्रा लेई गे न। मोदी हुंदी इस देसै दी एह् त्री यात्रा ऐ, जेह्ड़ी दौनें मुल्खें बश्कार गैह्री रणनीतिक सांझेदारी बारै दसदी ऐ। प्रधानमंत्री मोदी हुंदे ज्हाजै नै जि'यां गै सऊदी अरब क्षेत्रै च प्रवेश कीता तां रॉयल सऊदी अरब वायु सेना F-15 लड़ाकू ज्हाजै नै उंदे प्रति सम्मान दे तौरा पर एस्कॉर्ट कीता। अपने रवानगी दे वक्तव्य च प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत सऊदी अरब कन्नै चिरै थमां चला करदी अपनी ऐतिहासिक दोस्ती दा सम्मान करदा ऐ, जेह्ड़ी पिछले किश ब'रें च होर रणनीति दे क्षेत्रै च गैह्री होई ऐ। अमरीका दे उपराष्ट्रपति जे डी वेंस होर भारत दे च'ऊं दिनें दे दौरे पर न। इस दौरान अज्ज बडलै उ'नें अपने परिवार कन्नै जयपुर च शानदार अंबर किले दा दौरा लाया। राजस्थान दे मुक्खमंत्री भजन लाल शर्मा ते उपमुक्खमंत्री दिया कुमारी होरें किले च उंदा स्वागत कीता। अमरीका दे उपराष्ट्रपति ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे बश्कार कल नमीं दिल्ली च गल्लबात होई ही। दौनें नेताएं बक्ख-बक्ख क्षेत्रें च दपक्खी सैह्योग च होई दी प्रगति दा जायजा लैता। उ'नें भारत ते अमरीका बश्कार आपसी फायदें आह्ले समझौते पर होई दी प्रगति दा स्वागत कीता। दपक्खी बपार समझौते पर गल्लबात दौरान दौनें नेताएं मसूस कीता जे एह् दौनें देशें दे लोकें दे कल्याण लेई ऐ। अमरीका दे उपराष्ट्रपति अपनी पत्नी उषा वेंस, बच्चें ते अमरीकी प्रशासन दे वरिष्ठ अधिकारियें कन्नै नमीं दिल्ली पुज्जे हे। बरखा ते चानचक्क हाड़ें कारण प्रभावत रामबन जिले च राहत ते बचाव कम्म जोरें कन्नै जारी ऐ। इस इलाके च हुनै तोड़ी बिजली सप्लाई करने आह्ले 1486 ट्रांसफार्मरें गी परतियै ब्हाल करी दित्ता गेआ ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज दस्सेआ जे बिजली सप्लाई जिले दे 1762 ट्रांसफार्मरें उप्पर ब्हाल कीती जा करदी ऐ। बाकी दे 286 ट्रांसफार्मरें पर बिजली सप्लाई ब्हाल करने दा कम्म जारी ऐ। उ'नें एह् बी दस्सेआ जे कल्लै तोड़ी जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क आंशिक तौर पर ब्हाल कीते जाने दी मेद ऐ। पीने आह्ले पानी दी उपलब्धता बारै गल्ल करदे होई उ'नें दस्सेआ जे 98 पानी सप्लाई स्कीमें च 99 पानी सप्लाई स्कीमें परा पानी दी सप्लाई शुरू होई गेई ऐ। बाकी दे नौएं स्कीमें पर कम्म जारी ऐ। मंत्री होरें प्रशासन दी सराहना करदे होई आखेआ जे ओह् माड़े हालात दे बावजूद अपनी तरफा पूरी कोशश करा करदे न। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें रामबन तसील दे पस्सियें कन्नै प्रभावत इलाकें दा दौरा लाया। ते उत्थें इस म्हीने दी 20 तरीक गी भारी बरखें ते चानचक्क हाड़ें कन्नै होए दे नुकसान दा जायजा लैता। एह्दे थमां पैह्लें अज्ज बडलै मुक्खमंत्री होरें धर्मकुंड इलाके दा हवाई सर्वे कीता, जित्थै धर्मकुंड नाले च चानचक्क हाड़ आने कारण इक मंदर समेत 37 घरें मकानें गी नुकसान पुज्जेआ। मीडिया कन्नै गल्ल करदे होई मुक्खमंत्री होरें आखेआ जे प्रभावत इलाकें च सामान्य जीवन तौले शुरू करने लेई अस प्रतिबद्ध आं ते प्रभावत लोकें दी मदाद लेई हर जरूरी कार्रवाई कीती जाग। धर्मकुंड, लेकिन एमएलए साहब वहाँ पे थे। सब रिलीफ के लिए हम कर रहे हैं ना। फिलहाल, जैसे मैंने आपको पहले कहा, हमारी अभी मुकम्मल कोशिश है कि हाईवे रिस्टोर हो। डैमेज असेसमेंट हम कर रहे हैं। फिलहाल इनके लिए राशन और पानी का हम इंतजाम कर रहे हैं। जिन लोगों का सबसे ज्यादा नुकसान हुआ है, उनके लिए हम मुफ्त राशन का ऐलान जो है जम्मू से कर लेंगे, जैसे ही इसके लिए मैं कागजात तैयार कर लूंगा। डीसी साहब से कहा गया है कि लंगर जो है चालू करें, ताकि जिन लोगों के पास खाने के लिए कुछ ना हो, उनके लिए कम से कम हम खाने का इंतजाम करें। टैंकरों का बंदोबस्त किया जा रहा है ताकि उन तक हम पानी पहुंचाएं। जो मेन रिलीफ है, उसके लिए डीसी साहब, जैसे ही सड़कों का काम मुकम्मल हो जाएगा, हम डैमेज असेसमेंट करके इन तक रिलीफ पहुंचा देंगे। चनाब दरेआ दे उप्परले इलाके चनाब वादी च भारी बरखें परैंत दरेआ च पानी दी सतह च बड़ा मता बाद्धा होने कारण एहतियात दे तौरा पर सलाल डैम दे गेट खोली दित्ते गे न। एह्दे कन्नै डैम दे हेठले इलाकें च दरेआ दे पानी च बड़ा मता बाद्धा होई गेआ ऐ, जिसी दिखदे होई रियासी जिला प्रशासन ने चनाब दे नेड़े-त्रेड़े दे इलाकें च लोकें दी आओजाई पर बंदश लाई दित्ती ऐ। लोकें गी सलाह दित्ती गेई ऐ जे ओह् दरेआ दे नेड़े दे इलाके थमां दूर रौह्न ते सुरक्षा बारै जारी कीते गेदे दिशा निर्देशें दा पालन करन। मवेशी को तो दरिया चनाब के किनारे ना जाने दें। जैसे आप लोग जानते हैं कि आज एनएचपीसी ने जो अपने गेट वगैरह खोले गए हैं, जलस्तर काफ़ी बढ़ रहा है दरिया चनाब का, तो इसी के मद्देनज़र रखते हुए हम यहाँ आए हैं। हम लोगों को सूचित कर रहे हैं कि दरिया के किनारे ना जाएं, क्योंकि जलस्तर काफ़ी बढ़ रहा है। कुछ लोग लकड़ियाँ लेने के लिए जाते हैं, कुछ माल मवेशियाँ लेके जाते हैं, तो हम लोगों से यही अनुरोध करते हैं कि दरिया के किनारे ना जाएं, क्योंकि जलस्तर जो है काफ़ी बढ़ रहा है। रामबन जिले च जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क ट्रैफिक लेई लगातार त्रीए दिन बी बंद रौह्ने कारण उधमपुर च नेकां मोटर गड्डियां फसी गेदियां न। जरनैली शिड़क बंद होने दी वजह कन्नै थाह्रें-थाह्रें ट्रैफिक च बी रुकावट पवा करदी ऐ। उआं जरनैली शिड़क ब्हाल करने दा कम्म तेजी कन्नै जारी ऐ। मुगल रोड पर अधिकारियें अज्ज मुसाफर गड्डियें समेत लौह्कियें मोटर गड्डियें दी दो पासी आवाजाही लेई इजाजत देई दित्ती ऐ। एह् आवाजाही बडलै 9 बजे थमां दपैह्री परैंत 3 बजे तोड़ी गै जारी रौह्ग। सफर करने आह्लें गी आग्रह कीता गेआ ऐ जे ओह् समें दी इस सीमा दा सख्ती कन्नै पालन करन ते सफर करदे मौकै जरूरी दिशा निर्देशें दा पालन बी करन। एह् चेता कराने आह्ली गल्ल ऐ जे जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क पिछले किश दिनें थमां बंद रौह्ने कारण लोकें गी बड़ी मुश्किल दा सामना करना पवा करदा ऐ। उआं मुगल रोड उप्पर निश्चत समें लेई लौह्की मोटर गड्डियें दी दो पासी आवाजाही दी इजाजत कन्नै मुसाफरें गी अर्जी तौरा पर राहत हासल होई ऐ। अज्ज पृथ्वी दिवस ऐ। एह् ध्याड़ा पूरी दुनिया च पर्यावरण दी सुरक्षा लेई समर्थन गी दर्शांदा ऐ। पैह्ला पृथ्वी दिवस 1970 च मनाया गेआ हा। एह्दे थमां पैह्लें यूनेस्को ने इस बारै इक प्रस्ताव पास करियै पृथ्वी दिवस मनाए जाने दी परंपरा शुरू कीती ही। इस ब'रे दे दिवस दा विशे ऐ our power our planet. केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें विश्व पृथ्वी दिवस पर लोकें गी शुभकामनां भेंट कीतियां न। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च उ'नें आखेआ जे धरती मां दी गोद च जीवन दा पालन पोषण होंदा ऐ ते कन्नै विकास बाद्धे लेई जरूरी वातावरण बी त्यार होंदा ऐ। श्री शाह होरें पृथ्वी दी सेह्त गी बेहतर बनाने ते ओह्दी सुरक्षा लेई जिम्मेदारी कन्नै अपनी भूमिका निभाने पर जोर पाया ऐ। केंद्री लोक सेवा आयोग आसेआ नागरिक सेवाएं दे 2024 दे इम्तिहानें दे खीरी नतीजें दी घोशणा करी दित्ती गेई ऐ। आयोग ने नियुक्ति लेई 1009 मेदवारें दी सिफारिश कीती ऐ, जिंदे च 725 पुरुष ते 284 महिला शामल न। इ'नें इम्तिहानें च पैह्लियां 25 थाह्रां हासल करने आह्लें च 11 महिला ते 14 पुरुष शामल न, जेल्लै के पैह्लियां पंज थाह्रां हासल करने आह्लें च त्रै महिला ते दो पुरुष शामल न। शक्ति दुबे होरें इ'नें इम्तिहानें च पैह्ली थाह्र हासल कीती ऐ। आयोग दे 2024 ब'रे लेई लिखत इम्तिहान पिछले ब'रै सितंबर म्हीने लैते गे हे, जेल्लै के इंटरव्यू दा आयोजन इस ब'रै जनवरी ते अप्रैल म्हीने दौरान कीता गेआ हा। भारत सरकार ने पोप फ्रांसिस हुंदा काल होई जाने पर ईसाइयें दे पवित्र स्थान दे सर्वोच्च पोप हुंदे सम्मान च त्र'ऊं दिनें दा शोक घोशत कीता ऐ। 2 दिनें दा सरकारी शोक अज्ज ते कल मनाया जाग ते इक दिन शोक उंदे खीरी संस्कार आह्ले दिन मनाया जाग। इस शोक समें दौरान जिनें इमारतें पर राश्ट्र झंडा लहराया जंदा ऐ, ओह् झुके दा रौह्ग ते कोई बी सरकारी मनोरंजन आह्ला समारोह नेईं मनाया जाग। केंद्री वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे 2047 तोड़ी भारत दी विकसित बनाने दी भारत दा सफर सिर्फ ख्याल नेईं ऐ, सगुआं इक सांझा राश्ट्री मिशन ऐ। उ'नें आखेआ जे विकसित भारत मिशन गी पूरा करने लेई समावेशी, टिकाऊ ते नवाचार राहें विकास हासल करना ऐ। अज्ज अमरीका च स्टैनफोर्ड यूनिवर्सिटी च अपने संबोधन च उ'नें आखेआ जे भारत विश्व दी 10मीं अर्थव्यवस्था थमां पंजमीं अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। सरकार आसेआ महिलाएं दी सुरक्षा, सेह्त ते आर्थिक आजादी लेई चुक्के गेदे कदमें दा हवाला दिंदे होई वित्त मंत्री होरें दस्सेआ जे जित्थें तोड़ी महिलाएं दा सवाल ऐ, भारत बदला करदा ऐ। कैलाश मानसरोवर यात्रा कोविड-19 महामारी कारण 4 ब'रें तोड़ी मुअत्तल रौह्ने परैंत इस ब'रै 30 जून थमां उत्तराखंड राहें शुरू होआ करदी ऐ। इस यात्रा दा आयोजन उत्तराखंड सरकार ते विदेश मंत्रालय दी सांझी निगरानी च कीता जाग। यात्रा दे प्रबंधन दी जिम्मेवारी कुमायूं मंडल विकास निगम गी सौंपी गेई ऐ। दिल्ली थमां शुरू होने आह्ली एह् यात्रा चीन च दाखल होने लेई पिथौरागढ़ जिले दे लिपुलेख दर्रे च होंदी होई अग्गें बधग। 22 ध्याड़ें दी इस कठन यात्रा च 250 शरधालुएं गी शामल होने दी इजाजत दित्ती जाग। यात्रुएं दी सेह्त ते सुरक्षा गी यकीनी बनाने आस्तै दिल्ली ते पिथौरागढ़ दी गूंजी थाह्रा पर आईटीबीपी दी सहायता कन्नै मैडिकल जांच बी कीती जाग। चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें अज्ज इक उच्च सतह दी बैठक दी प्रधानता करदे होई जम्मू कश्मीर च चलाई जा करदी बक्ख-बक्ख शैह्री विकास स्कीमें ते प्रोग्रामें दी अमलावरी दा जायजा लैता। चीफ सैक्रेटरी होरें शैह्री इलाकें च आए दे बदलाव दी सराहना कीती ते सरबंधत एजेंसियें पर जोर पाया जे ओह् बक्ख-बक्ख मैह्कमें कन्नै सैह्योग करियै ते निर्माण कम्मै दी समें-समें पर निगरानी करियै तैऽ कीते गेदे नशानें गी तौले हासल करने दा जतन करन। उ'नें आखेआ जे बुनियादी ढांचे दा एह् विकास शैह्री इलाकें दे बसनीकें दे जीवन दी गुणवत्ता च बेह्तरी दा प्रतीक ऐ। बैठक दौरान चीफ सैक्रेटरी होरें जिनें प्रोजेक्टें ते स्कीमें दी अमलावरी दा जायजा लैता, उंदे च स्मार्ट सिटी मिशन, अमृत 2, प्रधानमंत्री आवास योजना शैह्री, प्रधानमंत्री ई-बस सेवा ते स्वच्छ भारत मिशन शामल न। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर राजेश कुमार श्रवण होरें शिड़क हादसे दे पीड़ित परिवारें दी मदाद लेई J&K Road Accident Victims Fund तैह्त 15 लक्ख रपेऽ दा मुआवजा बंडेआ। एह् कार्यक्रम डिप्टी कमिशनर हुंदे दफ्तर च होआ। शिड़क हादसें च मारे गेदे 15 पीड़ितें दे आश्रितें गी 1-1 लक्ख रपेऽ दे मुआवजे दे चैक दित्ते गे। सरकार आसेआ चुक्की गेदी इस गैं दा लक्ष्य दुखद हादसें च मारे गेदे लोकें दे परिवारें गी माली मदाद पजाना ऐ ते मुश्किल दे इस समें दौरान पीड़ितें दे परिवारें दी मदाद करियै सरकार दी वचनबद्धता गी पूरा करना ऐ। 15 लोगों को जो है वो इसमें रिलीफ जो है वो दिया गया। 12 केसेस मेरे पास जिले के अंदर और पेंडिंग है, उन पर भी 2-4 दिन के अंदर हम क्लियर करेंगे। मेरा नाम है यास्मीना बेगम। मैं पलमार की रहने वाली हूँ। मेरे अरसलान का एक्सीडेंट हुआ था, मुझे मिला है लाख रुपया। मैं बहुत बहुत शुक्रिया करती हूँ डीसी साहब का कि हम लोगों को मदद कर रहे हैं। पिछले साल मेरे पापा की डेथ हुई थी और आज एआरटीओ साहब ने कॉल किया, आज हम गर्भाशय कैंसर खलाफ लड़ाई तैह्त कीते जा करदे जतनें दे सिलसिले च सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे आसेआ रोटरी इंटरनेशनल दे सैह्योग कन्नै भद्रवाह दे उपजिला अस्पताल च महिलाएं लेई खास एचपीवी टीकाकरण ते जागरूकता मुहिम शुरू कीती गेई ऐ। एह्दा मकसद नौजवान कुड़ियें गी गर्भाशय कैंसर दे खतरें कोला बचाना ऐ। इस मुहिम दा उद्घाटन जिला विकास कौंसल दे चेयरपर्सन धनतर सिंह कोतवाल होरें कीता। इस मौके पर रोटरी इंटरनेशनल दे नुमाइंदे दे अलावा भद्रवाह दे ब्लाक मैडिकल अफसर मोहम्मद अशरफ कूचे ते मकामी मैडिकल अधिकारी बी मौजूद हे। टीकाकरण दी इस मुहिम दौरान भद्रवाह दे बक्ख-बक्ख ग्राएं थमां आई दी 14 ब'रें कोला घट्ट बरेसू दी 30 कुड़ियें गी एह् टीके लाए गे। एह् मुहिम मिशन सुरक्षा तैह्त चलाई जा करदी ऐ। डिस्ट्रिक्ट डोडा के इस सब डिवीजन भद्रवाह में हमने यहाँ पर भी आज कुछ एक बच्चियों को ये वैक्सीन लगाकर इसकी यहाँ पर शुरुआत की है। और आने वाले समय में हमारी कोई भी बच्ची, हमारी कोई भी बहन, उसको सर्वाइकल कैंसर ना हो, उसको इंश्योर करने के लिए ये वैक्सीन का काम यहाँ पर शुरू कर रहे हैं। साथ अवेयरनेस कैंप्स किए हैं विभिन्न स्कूल्स में, आठ स्कूल्स कवर किए हैं भद्रवाह में, और जिसमें कि हमने मेंस्ट्रुअल हेल्थ एंड हाइजीन के बारे, अनीमिया मुक्त के बारे, और मेडिसिन भी दी हैं और साथ में एचपीवी वैक्सीन, ह्यूमन पेपिलोमा वायरस, जिससे कि कैंसर होता है, तो हमने आइडेंटिफाई किए हैं, काउंसलिंग की है आशा वर्कर्स के साथ कि ये वैक्सीन की इंपॉर्टेंस बताई है कि इससे कैंसर से बच्चे हम बचा सकते हैं। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च पिछले 24 घैंटे दौरान बद्धोबद्ध तापमान 37 डिग्री सेल्सियस, जिसलै कि घट्टोघट्ट तापमान 23.6 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।